जलदी से अइहा दुलरिया अपनो हे दुअरिया। बड़ा देरी लागलै, बड़ा देरी लागलै। बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागला। बड़ा देरी लागैये, बड़ा देरी लागैये। बड़ा देरी लागै छा, बड़ा देरी लागै छा। बड़ा देरी लागलै दुलहिन, लागत ये मालिया, लागत ये मालिया। सुनियै बाजा, सुनियै बाजा। सुनिया बाजा, सुनिया बाजा। सुनियै बाजा बाबूजा, सासु मातया बाजा बा। सुनिया बाजा ये बाबूसा, सुनिया बाजा ये बाबूसा, सासू के आ बाजिया आगे। चलिए जे भेलियै, चलिए जे भेलियै। चलिए जे भेली आई, चलिए जे भेली आई। चलिए जे भेलियै, चलिए जे भेलियै। चलिए जे भेली आई, चलिए जे भेली आई। चलिए जे भेलियै बाबूसा, सासु मांगेला भिखावा। आए सासू के राजा धिका दुलही। ए दुलही, चलिए जे भेले दुल्हरिया, सासू के दादा दीनवा आहे, सासू के दादा दीनवा आहे, सासू के दादा दीना। दुल्हन, तो आई दुआरे बजा लियो दरवाजा पर कि आए पोपी पुनंद ग्राम के अपना दरवाजा पर मरर जी अइलै है। कल के गे माता जी, आइ तोरा पुतोह के पोपी पुनंद ग्राम में 12 बरस बीत गेलो, लेकिन नहीं देखलियो माँ। से नहीं तो एक बेर तो अपना पुतोह के बजा के हमरा दिखा दे माता जी। दुल्हन। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस पोपी नगर में रहली। हाँ। कहियो कोई मरर के नजदीक नहीं गेलियै। दुल्हन, कोई मर्द से कोई मरद या कोई मंजन से ऊ औरत बात नहीं करिए जे पढ़ल लिखल नहीं होय छै। दुल्हन, तू तो पढ़ल लिखल छो ने। हाँ माँ जी। सिस्टम से बात क्या ली हो, मरर बाबा का प्रणाम क्या ली हो, मरर बाबा जी कहता से हमरो कही हो। दुल्हन। हाँ। एक बात कही दै छियौ। कौन बात माँ जी? तुम मर्यादा के पुतोह छो और मर्यादा के पत्नी छो। और एक बात तोरा कही दै छियौ, आगे जाहि ना आगे चा लै छै दुलारिया। काम केरा बेटिया पुतहुआ, ओहि न जाई हाजे आपना गे दू। जदी कन्हैया। लाजिया पा चैहा दुलारिया। पोपसाना ना गरिया महामारो। दिहो दुलारी है लाजिया ये बा बता किने ये राम। माँ जी। हाँ दुल्हीन। ठीक छै माँ जी, अहाँ जाइए। ठीक छै दुल्हीन, हम जाइ छियौ, लेकिन जेना समाज के बेटी पुतोह चलैये वही तरीका से दरवाजा पर जी हो। ठीक छै माँ जी। ताकि एहि पोपीपुर नंदग्राम के सर समाज ने कहे कि एहि माता जी के पुतोह के देखलिए रहे कि दरवाजा पौडर के तरह चले रहे। ठीक छै माँ जी। ठीक छै दुल्हीन, जा गे प्रियंका, गे सुनीता, तीनों बहन जो दुल्हन के संग आई मरर बाबा के प्रणाम करा दी हो आ मरर बाबा जे कहतो से तीनों टा सुन ले है, बुझली ने? चलिए, पुरस्कार कौन है? ठीक छै जो। आप है प्रभु के दरबार में शंकर बाबू शर्मा जी और ठेकेदार साहब और उनके तरफ से प्रभु के दरबार में शानदार 101 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जैसा रंग है बाबा, सोने जैसा बाल, चांदी जैसा रंग है बाबा, सोने जैसा बाल, एक तू ही धनवान है बाबा, बाकी सब कंगाल। एक तू ही धनवान है बाबा, बाकी सब कंगाल। एक तू ही धनवान है दानी, बाकी सब हे माँ आ चालिए यई। ऐसे ही। ए बाबू सा चालिए ए योते एलियई। एयो मुरली गांजाते बाबू सा। ए जय महाराज जी तेरा यही कोलिका। ये माँ बाबू साहब हे बाबू ये चलिए। हे हो भेलिया हे हो जय हो। समान बाबा मारर हो निकाल। आ हे यई बाबू साहब आयो ये आयो आओ जाओ अयोध्या आपाये। हे यई धपियइयो समा आर बाबा। हे यई धापा दोसा आरो यई चली यई हे यई हो नीरा मोहिए ए हो ये का योधा आपा। योधा पियई। ए हो धपियई ने थापा, यो दोसा। ए प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन। मरर जी। हाँ दुल्हन। 12 बरस मरर जी पोपी नगरी में रहली। हाँ बात तो सही छे दुल्हन। कहियो कोई बापू भैया माँ बहन द्वार नहीं एलो। जरूरी रहबे करे तो यहाँ के द्वार पर की करे लेते? आज जरूरी भले तो यहाँ के द्वार पर लिए। कौन जरूरी मरर जी? अच्छा एक बात कहूँ दुल्हन। हाँ। यहाँ के स्वामी जे 12 बरस कल्ली वनवास के रहे उ लौट के आयल कि नहीं आयल? मरर जी। हाँ। स्वामी कंदली से नहीं एलैया। लौट के नहीं आयल या? नहीं मरर जी। आहे। अच्छा एक बात कहूँ दुल्हन, यहाँ के स्वामी के कते दिन भले लगभग? मरर जी। हाँ। स्वामी तो बन कन्नी जाए ना 12 बरस में 10-5 रोज कमी है। 10-5 रोज कमी है छे? हाँ मरर जी। आ मास्टर के मन सुस्त छे। ए सुनलो की कहै छे? मरर छिया तू के हम? तू के छिया? हमें थोड़ा मरर छियै। ओना थोड़े होइ छै, बाप बेटा मरल रहै छै। बाप बेटा मरल नहि छै। केना नहि छै? नहि नहि, हम मरल पना नहि करबै, तोरे के मरल। ओकरा सुनलो की कहलकै? की कहलकै? कहलकै 12 बरस में 10-5 रोज कमे छै। आ जब 10 रोज कमी छै तब ने कहि रहल ये। नहि तऽ तू कह ने ओकरा समझा के। हमे किया कहबै? मरल छियै तू, तू कह। तऽ तहू ने मरल छियै। नहि नहि, हम नहि छी। दुल्हिन। हाँ मरर जी। से यहाँ केना जोड़े छै कि 10-5 रोज कम छै? मरर जी हो। हाँ। जई दिन से सामी 12 बरस कंदली के गिल। अच्छा। गौना करा सामी। हाँ। घर कहबर में दादल कई। आहा। भैर नैन पिया के देख नहीं पलियै। सामी छोड़ 12 बरस कंदली चल गेलै। जई दिन से सामी खेलुली गेलै, दिन जोर जोर सप्ताह बनलियै। हाँ बात सही छै। सप्ताह जोर जोर महीना बनलियै। हाँ तऽ कते दिन भेलै? महीना जोर जोर साल बनलियै। आ 12 बरस में 10-5 रोज कमी। मने जकरा नहीं कहे वाला तो ओकरा कोई कहे वाला नहीं। हाँ? मने एक बेर कह देलियै दुल्हिने दिस छियै तऽ देख लो। आ आ तऽ जे नहि केलकै से कह देबो। हाँ। से की बात छै मरल बाबा? आ तोरा उखड़ी में मुड़ी कूट देतौ। मरर जी। हाँ दुल्हिन। ई है दुल्हिन। हाँ। यहाँ जे कहै छियै कि 12 बरस में 10 रोज 5 रोज कमी छै, ई कोन नियम भेलै? तू कोन स्कूल में बीएल में पढ़ले की? हाँ? बात की छै मरल बाबा की आय बाबू भैया माँ बहन द्वार पर भीड़ लगेने छो। बात की छियै? हाँ। बात देख लियो दुल्हिन की छियै। हे दुल्हिन, आज देख लियो मोबीपुर नगर के दुल्हिन। हित मन समाज मरर मंजन सब यहाँ के द्वार पर बैठल ये। दुल्हिन। हाँ। आ यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेल छै। जय आदमी के घर से निकलले 12 बरस बीत जाय छै, वही आदमी के नाम से कुछ के कुछ सुंदर बनैया, ओकर दाह संस्कार है। दुल्हिन। हाँ। यहाँ के स्वामी जिंदा नहीं है दुल्हिन। अब दुल्हिन यहाँ के स्वामी मर गेल। यहाँ के स्वामी कुछ दिन यहाँ के बाद समय है तुमर है तो यहाँ मर जेबे। जे बचते ओकर यहाँ के दाह संस्कार करत। अभी यहाँ जिंदा छी तो स्वामी मर गेल, तो स्वामी के काम क्रिया करियो। दुल्हिन। हाँ मरर जी। बुझै छियै कि नहि बुझै छियै? बात की छियै मरर बाबा? बात ई छियै दुल्हिन। बात की छियै? बात ई छियै कि जी एतेक सुंदर साड़ी पहनने छै, साड़ी के खोलबा देबो। आ खोलबा के सादा वस्त्र पहनेबो, सादा वस्त्र पहना के और की करबो? और की करबै? शीत में सिंदूर जे छै माँ बहन लगा के, माँ बहन लगा के कर शीत के सिंदूर धुआ देने छै। वना नहीं मानबो तो जोर जबरदस्ती क्या के धुआ देतो। और हाथ के चूड़ी जे छै ओकरा फोड़बा देने छै। हाँ। बुझलियै दुल्हिन? हाँ। आ यहाँ के ले जाके कुश के कुशपुत्र जे बना के ले के एलियै ये बेतिया घाट पर ले जेब। आ ओहि घाट पर यहाँ के स्वामी के कुश के कुशपुत्र में अग्नि दान करा के दाह संस्कार करा देबो। दाह संस्कार आहे के हाथ से, आहे के हाथ से दाह संस्कार हेतै। आगे माइयो आगे तू रोने ढोने से कुछ नहीं है। एक देव एक करबई एक माँ आइयो आगे माँ माइयो आगे के ना क्या चलते बई के आगे सामी मुँह खाया आ गया। धैर्य बानू हे दुल्हन। देवे तू रोने ढोने से कुछ नहीं है। बहु ये माँ माइयो आगे माँ आइयो आगे तेल हमें करबई गे आगे सीता के गे सिंधु उरबा एक नाव एक करबई एक माँ आइयो आगे माँ माइयो आगे के ना क्या जगा भाई के आगे सीता मैं गई सिंधु उरा हे बेकारा बेकार भाई ये माँ माइयो दुल्हन की भेला है? आगे माँ आइयो की भेला दुल्हन? आगे प्याला आगे बाटा पगे की भेला तोरा कहा न हमरा हे? आगे पोपी पुरान दा अरे मैं किया काने छौ दुल्हन हे? एक ला बेन करब एक माँ आई हे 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 दुल्हन, एक चुप कर है। हे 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 दुल्हन, हे की भेला है? हे हे चुप करे थे नहीं ये नहीं। के हाँ केना के गे की भेला हमरा कहा न तू हे? की भेला? स्वामी के मुँह में या गदा पई गे हे हे चुपा न हे, तू किया काने छौ दुल्हन? हम जे